ओम शांति। अॼु जा महावाक्य आहिनि। मास्टर ज्ञान स्वरूप ठहिण जी प्रेरणा। 8:75 जा महावाक्य आहिनि। स्वयं के बाप दादा जो श्रृंगार, ब्राह्मण कुल जो श्रृंगार, विश्व जो श्रृंगार। बाप दादा जो श्रृंगार, ब्राह्मण कुल जो श्रृंगार, विश्व जो श्रृंगार, पंहिंजे घर जो श्रृंगार सम्झंदा आहियूं। ॿारनि खे बाप जे सिर जो ताज, गले जो हार मञंदा आहिनि न। हिन करे बाप दादा जो श्रृंगार आयो न। बाबा प्रश्न था पुछनि, छो जे ॿारनि खे बाप जे सिर जो ताज ऐं गले जो हार मञंदा आहिनि। त बाबा पुछनि था कि पंहिंजे खे मुंहिंजो श्रृंगार सम्झंदा आहियो? पंहिंजे घर परम धाम व शांति धाम में भी सर्व चमकदी हुई सितारे जे समान आत्माउनि जे विच विशेष चमकदे हुए घर जा श्रृंगार, परम धाम जा भी असां श्रृंगार आहियूं। साकार सृष्टि अथवा विश्व जे अंदरि, विश्व ड्रामा जे अंदरि हीरो पाठदारी आहियूं। विशेष पाठ वॼाइण वारी विशेष आत्मायूं आहियूं, अर्थात विश्व जो भी श्रृंगार आहियूं। हाणे अगरि असां बाबा जा मददगार न ठहूं त ॿुधाए विश्व जो उद्धार थी सघंदो? अगरि ब्रह्मा बाबा पहिरीं आत्मा जेकी आहे उहा ई शिव बाबा जो रथ न ठहिया, पोइ असां बि चलो ब्रह्मा बाबा त ठही विया, लेकिन बाक़ी धीरे धीरे एॾी सारी आत्मायूं जो बाबा जी ठहींदियूं थी वञनि, त उहा पूरे विश्व जो भी उद्धार थी करनि न भई। त बाबा चवनि था अगरि तव्हां न ठहियो आहे त कीअं कमु हले हा? अॼु तव्हांजो बाबा खे यादि करणु, धारणाउनि ते हलणु, केॾी वॾी सेवा आहे इहा। त विश्व जो भी श्रृंगार आहे न। ये पंहिंजे के श्रेष्ठ श्रृंगार सम्झंदे हुए हलंदा आहियो। अॼु बाप दादा पंहिंजे श्रृंगार खे ॾिसनि पिया। बाबा छा ॾिठईं? सभिनि खे चमकदी हुई मणिनि जे रूप में ॾिठईं बाबा। सभी आत्मायूं जेकी भी बाबा सां परिचित आहिनि, रूप सभिनि जो चमकदी हुई मणियुनि जो हुयो, लेकिन नंबरवार हुयो। अॼु 3 रूप सां बाबा श्रृंगार में मणियनि खे ॾिठईं। 3 रूप जा श्रृंगार में मणियनि खे ॾिठईं। ये असां आत्मा आहियूं न। 3 रूप श्रृंगार जा जो अलॻि अलॻि श्रृंगार हूंदा आहिनि न भई, मस्तक जो, अखियुनि जो, मुख जो, गले जो, हथ में कंगण पाइण। त पहिरियों श्रृंगार सिर जे ताज में मस्तक विच चमकदी हुई मणि जो ॾिठईं बाबा। रूप सभिनि जो चमकदी हुई मणियुनि जो ई हुयो, लेकिन नंबरवार हुयो। हाणे हिन 3 प्रकार जी मणियुनि में पंहिंजी विशेषता ॾिठी बाबा ॾिठईं। पहिरें नंबर जी मणि अर्थात ताज में चमकदी हुई मणियुनि जी विशेषता। पहिरें नंबर जी जेकी मणि हुई न, अर्थात ताज में चमकदी हुई मणि जी विशेषता इहा हुई, ये सभु मणियूं बाप समान। त जेकी ताज में चमकदी हुई मणि आहे न, मणियूं आहिनि न, उन्हनि में छा विशेषता आहे कि उहे सभु बाप समान आहिनि। मास्टर ज्ञान सूर्य समान चमकदी रहंदियूं आहिनि। जे सूर्य जी किरणियूं विश्व के प्रकाशमय ठाहींदियूं आहिनि न, चारों कोने जे अंधकार खे दूर कंदियूं आहिनि, इहे ई जो मास्टर ज्ञान सूर्य स्वरूप मणियूं जो हूंदियूं आहिनि, हर हिकु पंहिंजे सर्व शक्ति रूपी किरणियूं चारों ओर फैलाइण वारियूं आहिनि। त हिन दुनिया में जो बाबा जा ॿार आहिनि, अहिड़ी आत्मायूं जो पंहिंजे मास्टर ज्ञान सूर्य स्वरूप में टिकी करे विश्व में चारों ओर सर्व शक्ति रूपी किरणियूं फैलाइनि थियूं, उन्हनि खे छा चइबो आहे? मस्तक जे ताज जी मणियूं। हर हिक जी हर शक्ति रूपी किरणियूं
पूरे विश्व में फैलनि पियूं, बेहद विश्व ताईं फैलनि पियूं, हद में न हुयूं, हिक ताईं न हुयूं, अल्प आत्माउनि ताईं न हुयूं, लेकिन अल्प आत्माउनि ताईं न हुयूं, लेकिन पूरे विश्व में फैलनि पियूं। साथ साथ बाप समान सर्व गुणनि में मास्टर सागर बि हुयूं। इन जी निशानी हर मणि जे अंदरि सर्व रंग समायल हुआ। उहे जेकी आत्मायूं हुयूं न, उन्हनि में सर्व शक्तियूं बि हुयूं, सर्व गुण बि हुया। त हर मणि जे अंदरि सर्व रंग समायल हुया, अलॻि अलॻि रंग ॾेखारींदा न गुणनि ऐं शक्तियुनि जा। त हुन जेकी मस्तक में मणि हुई न, त हुन में सभु रंग समायल हुआ, हिक में सर्व रंगनि जी झलक हुई। अहिड़ा मास्टर गुणनि जा सागर पंहिंजे रंगनि जी रंगत सां चमकंदे हुए ताज जी श्रेष्ठ शोभा हुयूं। ताज जे अंदरि मस्तक विच लटकदी हुई उहा मणियूं बाप दादा जे विशेष श्रृंगार रूप में ॾेखारे में ॾींदियूं आहिनि। त बाप दादा खे अगरि श्रृंगारो त बाप दादा जो मथे ताज पाए न, हुन ताज में कहिड़ी आत्माउनि खे मणियुनि जे रूप में रखंदो बाबा, जो हिते पंहिंजी गुणनि ऐं शक्तियुनि खे जी किरनियूं चारो ओर फैलाईंदियूं हुजनि, जिन जी बुद्धि में बेहद हुजे। इन विशेष मणियुनि जो मस्तक जे विच लटकते हुए जो भी रहस्य आहे, ये विशेष मणियूं सदा साकार रूप में मस्तक विच चमकदी हुई मणियूं, अर्थात छो जी ये आत्मायूं आहिनि, ये आत्मा स्वरूप में सदा स्थित रहंदियूं आहिनि। अहिड़ी जो आत्मायूं आहिनि न, जो बाबा जे ताज में आहिनि, उहा कहिड़ो अभ्यास कंदा आहिनि, आत्मिक स्वरूप जो। साकार सृष्टि में रहंदे हुए बि अहिड़ी आत्माउनि जी बुद्धि सदा बाबा सां गॾु हूंदी आहे, घर जी यादि हूंदी आहे, उनखे राजधानी जी यादि हूंदी आहे, ऐं ईश्वरीय सेवा जी यादि में बि उन्हनि जी बुद्धि सदा हुते ई लटकी रहंदी आहे। बाबा जी घर जी, स्वर्ग जी, राजधानी जी ऐं ईश्वरीय सेवा जी यादि में ई बुद्धि लटकी हुई रहंदी आहे। हिन करे इन्हनि जो स्थान बि ऊंची स्थिति जी निशानी मस्तक विच लटकदी हुई ॾेखारे में ॾींदी आहे। अहिड़ी आत्मायूं सदा ऊंची स्मृति, ऊंची वृत्ति, ऊंची दृष्टि, ऊंची प्रवृत्ति में रहंदियूं आहिनि। हुननि जी स्मृति सदा मथे बाबा खे यादि कईंदो त स्मृति बि ऊंची रहंदी आहे, वृत्ति बि ऊंची, बाबा खे यादि कंदासीं त असांजी सोच बि सभिनि जे लाइ सुठी, दृष्टि बि सुठी, प्रवृत्ति बि सुठी, ऊंची। हिन करे इन्हनि जो ऊंचो स्थान अर्थात सिर जो ताज प्राप्त थी वियो। सभिनि खां ऊंचो श्रृंगार ताज हूंदो आहे न, ताज ऊंचाई जो बि सिंबल आहे, साथ साथ मालिकपने जो बि सिंबल आहे। हिकु त ताज जो मतिलबु कंहिंखे ताज पातल हुजे त ऊंचाई जो सिंबल, मालिकपन जो सिंबल, सर्व प्राप्तियुनि जो सिंबल, कि हा भई हिनखे सभु प्राप्तियूं अथसि, अधिकारपन जो सिंबल। कंहिंखे ताज हुजे त ताज ऊंचाई जो सिंबल हूंदो आहे, मालिकपने जो सिंबल, सर्व प्राप्ति अधिकारीपन जो सिंबल हूंदो आहे। मतिलबु ये अधिकारी आहे, मालिक आहे, हिनखे सभु प्राप्ति अथसि, ये ॾाढी ऊंची आत्मा आहे। हाणे त पैसे में ॾिसंदा आहिनि, लेकिन स्वर्ग में त गुणनि ऐं शक्तियुनि में ॾिसंदा न, पैसे में बि हूंदासीं। अहिड़ी मस्तक मणे उहा ताज नशीन मणियुनि जी विशेषता ॿुधी, अहिड़ी विशेष मणियूं ॾाढी थोड़ियूं हुयूं। त हाणे चेक करो, जो बाबा विशेषता ॿुधाई न, वो खुद में चेक करो। इहे बि फर्स्ट नंबर जी मणियूं, उहा फर्स्ट नंबर जो श्रृंगार हो। इहे थियो फर्स्ट नंबर जी मणियूं, उहा फर्स्ट नंबर जो श्रृंगार। हाणे ॿियो नंबर जो श्रृंगार आहे बाप दादा जे गले जो हार। हाणे बाप दादा जे गले में अगरि असां हार पारायूं त
त हुन में कहिड़ी कहिड़ी आत्मायूं ईंदियूं मोतियुनि जे रूप में, उन्हनि जी विशेषता छा ऐं आधार छा हूंदो, उहे सभु मणियूं बि न पंहिंजी चमक चारों ओर फैलाईंदियूं आहिनि। जेकी गले जी माला में हूंदियूं न उहे आत्मायूं, उहे बि पंहिंजी चमक चारों ओर फैलाईंदियूं, लेकिन फ़र्क़ु छा हूंदो कि जो पहिरें नंबर वारी आहे न, पहिरें नंबर वारी जेकी मणियूं हूंदियूं उहे शक्तियुनि जी किरणियूं चारों ओर उन्हनि जी समान फैलंदियूं, मतिलबु हिक जेतिरी समान फैलंदियूं सभु शक्तियुनि जी किरणियूं, शक्तियुनि जी किरणियूं चारों ओर समान फैलियल हूंदियूं। लेकिन जो गले जे हार में जेकी मणियूं हूंदियूं न, उन्हनि आत्माउनि में शक्तियुनि जी किरणियूं त फैलंदियूं लेकिन समान न हूंदियूं, कोई नंढी कोई वॾी, कोई किरणियूं त बेहद ताईं पहुचदियूं, कोई किरणियूं मतिलबु शक्तियुनि जी किरणियूं मतिलबु उन्हनि में कहिड़ी शक्ति त ज़्यादा हूंदी, कोई घटि हूंदी त ज़्यादा वारी शक्ति त दूर ताईं पहुचदी, उन जी किरणियूं कम वारी जी थोड़ी ताईं पहुचदियूं। त बाबा चवनि था अर्थात उहे बाप जे समान न हूंदियूं लेकिन बाप जे समीप हूंदियूं। हिकु थींदो आहे समान, जीअं बाबा जी चारों ओर किरणियूं फैलदियूं आहिनि त उहा असांजी बि उहे ई फैलनि त असां समान थी वियासीं। ऐं अगरि बाबा खां घटि फैलनि थियूं लेकिन घटि, त बाप जे समीप आहियूं लेकिन समान न आहियूं। सर्व गुणनि जा रंग समायल हूंदा अहिड़ी मणियुनि में, लेकिन सर्व रंग स्पष्ट न हूंदा, मतिलबु गुण शक्तियूं हूंदियूं लेकिन स्पष्ट न हूंदियूं। बाप दादा जे मथां स्नेह ऐं सहयोग जो आधार ते बलियार बि हूंदियूं, हिन करे गले जो हार आहिनि उहे, मतिलबु बाप दादा जे मथां बि बलियारी वेंदियूं हुयूं, इन करे बाबा पंहिंजे गले जे हार में उन्हनि खे पिरोईंदा आहिनि। अहिड़ी आत्माउनि जो आधार सदा कंठ द्वारा, मुख द्वारा, गले जी आवाज़ द्वारा बाप जी महिमा, बाप जो परिचय ॾेई करे बाप खे बाप जे समीप लाइणो हूंदो। अहिड़ी आत्मायूं छा कंदियूं, उहो कंठ द्वारा अर्थात मुख द्वारा, उहो पंहिंजे कंठ द्वारा अर्थात मुख द्वारा, गले जी आवाज़ द्वारा बाप जी महिमा, बाप जो परिचय ॾेई करे बाप जे समीप लाईंदियूं आत्माउनि खे। अर्थात वाचा जे सब्जेक्ट में फुल पास हूंदियूं, परंतु मनसा जे सब्जेक्ट में फुल पास न, लेकिन वाचा जे सब्जेक्ट में फुल पास हूंदियूं। त चेक करो, सदा स्मृति स्वरूप न, लेकिन सदा स्मृति ॾियाराइण हुजे स्वरूप। अहिड़ी आत्मा सदा स्मृति स्वरूप न हूंदियूं लेकिन सदा स्मृति ॾियाराइण वारी हूंदियूं। जेकी आत्मायूं गले जी माला वाली हूंदियूं उहे ख़ुदि सदा बाबा खे यादि कंदियूं लेकिन बाबा जी यादि सभिनि खे ॾियाराईंदी रहंदियूं। हिन आधार सां बाप जे समीप बाप जे गले जो हार ठहींदो आहे। इहा संख्या बि ज़्यादा हुई, इहा संख्या ज़्यादा हुई, माला में त ज़्यादा हूंदा ई आहिनि न। त गले जी माला जी मणियूं ताज जी मणियुनि खां जास्ती हुई। हाणे टियों श्रृंगार हुयो बाहुनि जो श्रृंगार। उन्हनि जी विशेषता ऐं आधार छा हुयो? जेकी बाहुनि जी जेके बाबा खे अगरि श्रृंगारूं त बाहुनि में अगरि असां श्रृंगारूं त उन्हनि जी विशेषता ऐं आधार छा हूंदी? बायूं अर्थात सहयोग जी व मददगार ठहिण जी निशानी थी हुई। बायूं अर्थात सहयोग जी व मददगार ठहिण जी निशानी ॻाइल वारी थी हुई। बाहुनि जो हार अथवा बाबा चवनि था बाहुनि जो हार अथवा कंगन जो हार ॻाल्हि हिकु ई आहे। मतिलबु बाबा पहिरियों असांखे ॿुधाईं बाबा जे मस्तक जे ताज में कहिड़ी आत्मायूं हूंदियूं जो समान हूंदियूं। ॿियो बाबा ॿुधाईं गले जी माला में कहिड़ी मणियूं हूंदियूं जो बाबा जे समीप हूंदियूं लेकिन समान न हूंदियूं।
हाणे बाबा ॿुधाए थो भई मुंहिंजे कंगण में कहिड़ी आत्मायूं मणियुनि जे रूप में पिरोएजंदियूं आहिनि। त बाहुनि जो हार अथवा कंगन ॻाल्हि हिकु ई आहे। बाबा चवनि था कंगन खे बाहुनि जो हार बि चईंदा आहियूं न। इन्हनि जी विशेषता छा हूंदी? कहिड़ी आत्मायूं बाबा जे कंगण में ईंदियूं? जंहिंजी चमक, जंहिंजी सर्व शक्तियुनि जी चमक आत्मा मां जो निकिरंदी न, उहो बेहद न हूंदी, हद हुई हूंदी। मतिलबु उन जी शक्तियूं, उन जी आत्मा में जेका गुण आहिनि उन सां उहो ख़ुदि खे ऐं उन्हनि जे आसपास वारनि खे प्राप्त थी सघंदी आहे, लेकिन पूरे विश्व खे न प्राप्त थी सघंदी आहे। सर्व गुणनि जे रंग न आहिनि, लेकिन कोई गुण रूपी रंग चमकंदो उहो ॾेखारे में ॾींदो आहे, जंहिंमें सर्व गुण बि न हुजनि, सर्व शक्तियूं बि न हुजनि, लेकिन कोई गुण हूंदो आहे। बाबा चईंदा आहिनि सभिनि में कोई न कोई विशेषता हूंदी आहे। इन्हनि जी विशेषता हर सेवा जे कार्य में, बाबा जे कार्य में सदा सहयोगी हूंदियूं। कर्मणा जी सब्जेक्ट में हिननि खे फुल पास हूंदा। इहे भई पहिरें नंबर वारी आत्मा मनसा वाचा ॿिन्हिनि में फुल पास, मनसा वाचा कर्मणा। ॿिए नंबर वारी आत्मायूं गले जे माला वारियूं वाचा में फुल पास हूंदियूं, कर्मणा में बि हूंदियूं, लेकिन मनसा में फुल पास न हूंदा। ऐं जेका हथ जे कंगण वारियूं हूंदियूं न, उहो कर्मणा में फुल पास हूंदियूं। सेवार्थ तन मन धन सां सदा एवर रेडी हूंदियूं आत्मायूं। बाप जे स्नेह रूपी बाहुनि में सदा समायल उहे आत्मायूं हूंदियूं। बाप दादा जो हथ सदा पंहिंजे मथां अनुभव करण वारी आत्मायूं हूंदियूं। मतिलबु उन्हनि खे लॻंदो कि न बाबा मूंसां गॾु आहे। बाबा चईंदा न कई ॿारनि जो स्नेह ॾाढो आहे, बाबा जे कार्य में मददगार बि आहिनि, लेकिन पुरुषार्थ न करे सघंदा आहिनि, ख़ुदि खे परिवर्तन न करे सघंदा आहिनि। त जेकी आत्मा जीअं आहे न, हुन रीति असां हुनखे हैंडल करूं त कोई बि आत्मा बाबा जे यज्ञ खां ॿाहिरि न वञी सघे। कॾहिं कॾहिं थींदो न भई हीअ अहिड़ी आहे, अहिड़ी आहे, अहिड़ी आहे, लेकिन हर हिक जी विशेषता ॾिसूं। अॼु नंढी नंढी चीज़नि बि केॾी कम जी ईंदियूं आहिनि न पंहिंजे जीवन में। अगरि घर गृहस्थी में ॾिसो, असां अगरि सोचूं कि अरे त ख़राबु आहे, फिटी करो फिटी करो फिटी करो, सभु फिटी करे छॾियो, लेकिन समय ते कहिड़ी चीज़ कम में अचे थी पोइ यादि था करूं, पोइ वापसि ॿी वठणी थी पई, पैसा ख़र्च। त ईअं ई बाबा चवनि था कि हर आत्मा में कोई न कोई गुण हूंदो ई आहे। त जेकी बाबा जे कंगण में जो आत्मायूं ईंदियूं न, वो सेवार्थ तन मन धन सां सदा एवर रेडी रहंदियूं। बाप जे स्नेह रूपी बाहुनि में सदा समायल हुई रहंदी। बाप दादा जो हथ सदा पंहिंजे मथां अनुभव कंदियूं। अहिड़ी आत्मा सदा साथ रहण वारियूं न हूंदियूं, लेकिन पंहिंजे मथां बाबा जो हथ ज़रूरु अनुभव करण वारियूं हूंदियूं। इहे संख्या बि ज़्यादा हुई। इहा थियो सहयोगी आत्माउनि जो। बाबा चवनि था इहे जेकी 3 नंबर वारियूं आहिनि न, हथ जे कंगण वारियूं, उहा आहिनि सहयोगी आत्मायूं। ऐं जेकी मस्तक में ताज जे विच वारी मणियूं आहिनि समान, जो सदा आत्मिक स्वरूप में रहंदियूं आहिनि। ऐं टियों जो गले जी माला वारी आत्मायूं समीप। त पहिरें नंबर आहे मस्तक वारियूं समान, पोइ ॿिए नंबर में गले जी माला वारियूं समीप आत्मायूं, ऐं 3 नंबर में हथ जे कंगण वारी आत्मायूं केरु थियूं? बाबा जे कार्य में सहयोगी आत्मायूं। त चेक करो मां कहिड़ी बाबा जे कहिड़े श्रृंगार जॾहिं असां कंदासीं त मां आत्मा बाबा जे ताज में पाईंदमि, कंगण में पाईंदमि या माला में पाईंदमि। सम्झा 3 प्रकार जो श्रृंगार। त अॼु 3 रूप जो श्रृंगार रूप सां सर्व ॿारनि खे बाबा ॾिसनि पिया कि मुंहिंजो कहिड़ो ॿार, कहिड़ी आत्मा रूपी मणि मुंहिंजे कहिड़े श्रृंगार में आहे। हाणे पंहिंजे पाण खे ॾिसो कि मां केरु। इहो त थियो अॼु जो समाचार। सूक्ष्म वतन जो समाचार ॿुधण जी रुचि हूंदी आहे न। अच्छा, अहिड़ा सर्व नंबरवार सर्व श्रृंगार जी मणियुनि खे
बाप दादा जी सदा स्मृति में रहण वारी समृत आत्माउनि खे, सदा सर्व जे शुभचिंतक ॿारनि खे बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। असांजी बि बाप दादा खे यादि प्यार ऐं नमस्ते। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।